सपना कैसे देख लिहलू हमरा छोड़े के, सपना कैसे देख लिहलू हमरा छोड़े के। अरे कहाँ से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के, कहाँ से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के। उम्मीद करत हम ई गाना रुआ लोग के बहुत अच्छा लागल होई। एक से बढ़िया गाना हम लोग के बीच में हम लाइव अपना रियल आवाज से रुआ लोग स्टेटस बनाई गाना के वायरल करी, तब जान जिन तो भैया लोग हमारा के सपोर्ट करते हैं। तो एक से बढ़िया में हम गाना लेके आई रुआ लोग के सामने। तब से अगला हमारा वीडियो देखे वाला भाई लोग के शुक्रिया दिल से, खूब मजा ली, खूब